आकाश मार्ग से वो आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नारद देखिस नहीं, त आघू आघू छोकरी भागत हे, अउ पाछू पाछू गजानन, उही हा बइठे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, ल देख के कहे लगे नारद, हे भगवान, देख तो, देवों देव महादेव के बेटा, प्रथम पूजनी देवता, कइसे? अब एला दुनिया देखही अइसने त का समझही? कहिके बीच में नारद उतर गे, अउ नारद उतरिस त शरमा गे गजानन। प्रणाम देव ऋषि। कथे, कइसे? ओकरे सेती घर ले छोड़ के आहे जी? कइसे? काय? कथे, नहीं, ओकर नाव पूछत रहे हंव। अइसने नाव पूछबे, तोला झझक के भागत हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल घर, तोर माता तोर बिना रोवत हे, अउ नी जाबे त ए नंदिया खंड़ वाला घटना ल तोर ददा ल बताहूं किहिस गा। गजानन हाथ जोड़िस, झन बताबे महाराज, नो तिलछुल में कोचक दिही वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल, गजानन ला लेगे लग गे। पार्वती गजानन के वियोग में, हाँ, दुखी रहय गा। गजानन ला आत देखिस नहीं, तब कहे लग गे, बेटा, चल, चल, कहाँ गे रहे, तोर बर लड्डू राखे हंव। हाँ, गजानन ला लेगे नारद कथे, मैं नानत हों, ते फोकटू हों मैं। वो शिव जी कर पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम रिम झिम बरसे, जय हो। रिम झिम रिम झिम बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चले लग गे, हर हर महादेव। कथे, आव, आव नारद, आव, आँखी ला त उघार, मुंदेच रथस। मुंदथस ते कहीं देखथस नहीं गा। कथे, का होगे? अरे बेटा सज्ञान होगे त बर बिहाव नहीं करस? त बड़े बेटा त नहीं करों कथे। अरे छोटे के ल कर दे। बन गे त बन गे, नहीं त उहाँ शूटिंग होत रिहिस आज किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन जी कथे, हव, हव, वो सज्ञान होगे महाराज, बर बिहाव कर। अरे त मोर बहू बने के लइक कहाँचो लड़की हे? कथे, ए डिपार्ट हमर ददा के, उही ल पूछबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया में जतका बनात हे जीव ना, तेला ब्रह्मा बनाए हे। ये जतका बइठे हे न तेला, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहे, दईच के पेट में आथे। कइसे? धुन तिरवैया म ददा के पेट में आय। ओकर बबा नी बाँचे, मरिच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सृजन के काम ब्रह्मा के, अउ हमीच मन ला थोरे वो, हमन ले ज्यादा दूसरा जीव ल बनाथे भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, बस खतम करना तमाशा ल कहाऊँ, है नी? अब 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। है, कइसे एक के दिखथे या कथे, जांवर जी हैं बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा दू झन लइका 10 महीना में, अउ कुकुर के छे ठन, ढोरहा मत रबे। कुकरी के 40 ठन अंडा, मुर्गी के वो सुकुरदुम हो जाथस। 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। सरकार कथे चौं ला बंद करो रे, नी सकन कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। या एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात। ऊंचे पहुंच गे नारद हा। प्रणाम पिताजी, कथे खुश रहो नारद, कहां से आत हा? कथे कैलाश ले। का समाचार हे? त शंकर जी के बहू बने के लइक कहांचो लड़की हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बहू बने के लइक कहांचो लड़की हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लग गे, हाँ ब्रह्मा, काकर बर? कथे गजानन गणपति बर। अइसे किहिस गा। तेला दू झन सुन डारिन, ब्रह्मा के बेटी, एक झन के नाव रिद्धि, एक झन के नाव सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई का गोठियाथे या पापा मन कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुनथे नारद अउ ब्रह्मा जी के बात ला। काकर बर ए? कथे शंकर जी के बेटा, हाँ, गजानन गणपति बर। अइसे किहिस, त ते दुनिया बर सटका बने हस नारद, तोर बहिनी मन, जवान बहिनी मन घर में बइठे हे, अउ दूसरा बर ते रिश्ता खोजत हस। नारद फट ले बात ल जमा दिस, त शंकर जी के समधी बनबे जमही गा किहिस गा। नारद का कहत हे? शंकर जी के समधी बनबे जम जाही। ब्रह्मा खुश हो गे, शिव जी असन समधी मिलही त नानमुन बात हे नारद, त हमरे बात केहे ल थोरे होही। अरे तोर बहिनी मन ला पूछ ले, ओमन शादी करही कि नहीं करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकर बर हे जी? शंकर जी के दू झन बेटा हे, त केहे लग गे, गजानन गणपति बर किहिन। त एला सुनत रहय कोन मन? रिद्धि अउ सिद्धि। त दोनों झन सुनता होगे, ते गजानन बर जाबे बहिनी, मैं गणपति बर। अउ एके झन हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते गजानन बर जाबे, अउ मैं गणपति बर। देख, दोनों सुनता होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा तोर बहिनी मन ला पूछ ले। तब नारद पहुंचे लगे, नोनी हो, तुंहर बर रिश्ता आहे, त छोटे रहते चुलचुलहीन रहय गा, है नी? सिद्धि कथे, हमन तो सुन डारेन भइया, हाँ, ये गजानन बर जही, मैं गणपति बर। नारद के मुंह सुखा गे। वो तो एके झन रे टूरी हो, दुखही हो। अई एके झन हे, कथे, हव, त ते गजानन गणपति, उसने नाम हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भइया, हमन मन मंदिर में ओला बसा डारे हन, है नी? अब विवाह करबो त ओकरे संग करबो, अगर दूसरा ल वरन करबो, दोष लगही। आ तुमन भले जाबो कहा तो दोनों झन, लेकिन वो रखइया हा त राखही तुमन ला त दूदी झन ला। कइसे? कइसनो करके मनान भइया, कथे ले ठीक हे, प्रयास करत हूँ। नारद चले लग गे कहाँ? गजानन महाराज करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन मोदक खात हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद, जेकर बात रद्द नहीं होय, तेला नारद कथे। नारायण, नारायण कथे, आओ, आओ गुरुजी, आओ। तोर बर लड़की मिल गे हे, अउ दू झन, अइसे किहिस गा। त दूदी झन ल कइसे, कहाँ के? कथे, मोर बहिनी हे, अउ दोनों झन तोर बर आबोन कहात हे। त दूदी झन जी? कथे, हव, दोनों झन आबो कहात हे, दोनों झन तोला पसंद करे, अउ मोर बहिनी हे, है नी, अउ दोनों झन ल तोला शादी करना पड़ही, अउ नी करों कबे त वो शूटिंग वाला ल बताहूँ तोर ददा ल, अइसे किहिस गा, नंदिया वाला ल। कइसे? जन जन के नाम पूछबे ते हे। अउ तोर बर दूदी झन पसंद करे हे, मोरे बहिनी हे। अउ कइसे? त दोनों झन राजी हे? कथे, हव। अब ले भाई, ठीक हे, मैं दोनों झन ल बिहाव करहूँ किहिस वो। हव, एती ठसा दिस अउ शिव जी कर चल दिस वो। हर हर महादेव कथे, आओ, आओ नारद, आओ। कइसे? कहाँ मिलिस जी बहू? अइसे कथे, हमरे घर हे। कइसे? हमर ददा सन समधी बनबे, जमही नहीं गा किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह, ब्रह्मा सन समधी मिलही, नानमुन बात हे। हव, त दोनों, हव, दू झन बहू खोजे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े बेटा त नी करों कथे गा, कथे बड़े बेटा बर नहीं, गजानन बर। त दूदी झन बहू ल का करबो? तब वो मियाँ बीबी राजी त क्या करेगा काजी? वो तो तैयार हे बिचारा रखइया। ले भाई, चलइया चलही त हमन ला का हे। त फलदान कब करहू? कथे काली जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान होगे ददा, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, काकर या? है नी, रिद्धि सिद्धि कभी ले, कथे तोला का करना हे, गुड़ से मतलब, चल। है नी, हमर गांव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नी पूरे, दू चक्की। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे त एक दोना नी हो जाथे। लइका देखे रथे, देन दाई गुड़ कथे, चुपे रह दोकहा, बिना चाहा बनाबोन कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले ल जाथे हमर गांव भाई। हम इहां त गुरेच नी खाएन, थोरे जानत हन। दिन तिथि धर दिन, सनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी ही बांची, बांच गे का बाजा, कहां के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव तिरवैया में किहिस। तुंहर गांव में हे नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झझरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजही। ते कतको बड़ बैंड पार्टी लान, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झझरंग कथे या। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, ये दइसने रथे मोहरी ह। ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती। ये दे, ये दे, ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दाई रथे दोकहा, जाते साठ सोहारी दे दिही, त ओ डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहात, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, जोन तुंहर गांव में इसने पीटत थे। फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जी लेवा बाजय दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ बर निशान ल बांध देबे, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, के के लई। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगही। ओ निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा अन, कोई कमी नइ आन। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत जब भे दी तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। त निसान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहा। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला ओदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही वो? पिराथे। ओ निसान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कही ओ निसान। अब मर गेंव ददा कथे तेल चुप कराथे ओ निसनिया च। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल बढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे, मार तो डरे हस अउ काला चुप करा। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ ओ, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़ ला। ओ कहात रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू कर रही दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, त ए गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे। त ए गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे गजानन महाराज के। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हड़ा। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बांधन कुम्हला। ओ दुई तेला चढ़, अइसे अइसे तेल हरदी चढ़ात हे, माता मन अछरा दे हे, जियत हन ते अछरा नइ देबो हे, ये दे, मान लो ये गजानन दे, ये मन नेवतहार, ये कोन जनी जनगणना म नाम नइ हे एकर। मैं कथा पढ़े हंव, कोई धर्म काम होथे त पूजा नइ होथे वो? कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू या, अब्बड़ चढ़ाथे कही। तो ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा रांधथस, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे तो ओती जाथस। कई प्रकार के सगा हे, त वो देवता तोर दुख ला हरे ला आहे, तब दान पुण्य देबे त कइसे बनी? अउ लक्ष्मी समर्पण करबे, त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, भगवान में समर्पण करत हस रे, जा, तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मंगल गान गाय लग गे। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई देखो जन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मंगल गान, भजन कीर्तन, चलो चलो जल्दी बारात जाना है। तब तो नौहाइन खोरइन, धोती शेरवानी बंगाली, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, त कइसे? सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हद्दे में। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हद्दे में हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस हजारहा, अइसे वाला मउर बांधो, वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी म ओढ़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना म अब्बड़ अंतर हे। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना हे। पहिली के हीरो हीरोइन मर्यादा म रहिन हे, राधा कृष्ण के प्रेम ला अमर करे। अब के गाना ला ते बोले सकस ना सुने सकस। ता भगा के ले जा उड़ा, मार रोगहा लोला। ये गाना ल कोन बनाए हे, मैं खोजत हों ओला। हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे गरमात हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर घलो गाना गाए ना, ते भगवान ला समर्पण रहय गा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे पति बर ए सबो ल बजाना हे। अउ जे ताली नइ बजात हे ना, समझ जाव ओकर घर वाला सने झंझट हो का हे कहि। हम समझ जाबो, कहत हन गा। हाँ, वहू मन देखत हे गा, रात रे हमर घर के बजात के नइ बजात हे कहि। हे नी, सब ला ताली बजाना हे, हाथ ऊपर जोरदार। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। हाँ, कई झन मन ढेर ढेरहा बजात, कही दारही दई कही। ताली ल त बने बजाव, पति बर ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, सब ला ताली बजाना हे, जे नी बजाही तेला खड़े करो, इनाम देबो ओला। अउ समझ जाव, झंझट हो हे कही। प्रेम से बोल, पति बर प्रेम नहीं हे, मतलब नी बजात हस, बात खतम, अउ का। अगल बगल देखो, अउ जे नी बजाही तेल बताबे मोला। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता। कते डहर गिस ओ हा? अजरहा पुलिया बना हे ला। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरो अब्बड़ महत्व हे ददा। कइसे? हाँ। एक ठन घटना होगे गा एक जगह। अब ट्रक चलत हे, ट्रक ह, अउ एक झन साइकिल में जात रहय बिचारा ह गा। हाँ, जोर से ट्रक में अइसे हार्न रथे ते झझक के गिर जाबे, हे नी? अब पई में चलत रहय, अइसे हार्न मारिस नी, वो पड़ाक ले गिर गे गा। अब पड़ाक ले गिरिस ते एकर हड्डी फ्रैक्चर होगे। अब फ्रैक्चर होइस तहान वो ट्रक जात रहय, तब पाछू ल देखिस वो, अब पाछू ल देखिस त ओमे लिखाय रथे ट्रक मन में सब। हाँ, ये रोत रहय, कइसे होगे भइया? कथे लाग दिस जी, टूट गे हाड़ा। काबर रोवत हस? एकर सेती नी रोत हंव, टूटी ते टूटी। त कइसे? वो ट्रक में अउ लिखा हे, कल फिर मिलेंगे कहिके। ये दारी इसने झझक में गिरे हंव ते टूट गे हे, अउ काली कोन जनी कइसे मिलही वो हत, हे नी? हाँ, अब जुर गे रहय गा, हाड़ा ह नी जुड़िस बिचारा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओ रायपुर चल दिस, रायपुर गिस, तब भाई सर्जरी वाला मन तो, हाँ, ये तो नहीं जुड़ेगा यार, इनको काटना पड़ेगा। मैं ठुठवा हो जाहूं महाराज, कहीं लत बना दे। हाँ, वो डॉक्टर देखिस त एक ठन कुकुर मरे रहय गा, कुकुर मरे परे रहय, हे नी? राड वाड फिट करके हाड़ा लगा देंव, कहीं हाड़ा होय ददा लगा दे किहिस। हाँ, राड वाड फिट कर दिस, कुकुर हाड़ा ल डार दिस, माड़ी कात ले कुकुर हाड़ा ला। हाँ, अउ कुकुर हाड़ा ल डारिस अउ सर्जरी कर दिस। वो तो भाई आजकल जग मशीन कई ठन, अउ जुड़े बर जुड़ गे, रेंगाथे, बुलाथे, पीरा वीरा सब खतम, बढ़िया, पहिली रहिस तइसने। हाँ, हे नी? हाँ, अब सब समय बीतत हे, लेकिन एके ठन घटना नी रुके। कइसे? वो बाथरूम जाय त गोड़ ह टंगा जाय। कुकुर के गोड़ ह जुड़े हे इहाँ। कइसे? बाथरूम जाय त गोड़ ह टंगा जाय गा। वो डॉक्टर कर फेर चल दिस ओहा। कइसे आय हस? बने हे नी, जोड़े हों ते हा? अच्छा हे बबा, जोरदार रेंगथों, दौड़ लेथों, सब करथों, पीरा हीरा कहींच नहीं है। त क्या कारण है? क्या मिस्टेक क्या है? एके ठन मिस्टेक हे महाराज। कइसे? इक्की जाथों तहन ये गोड़ ह टंगा जाथे ओ दा। अइसे किहिस गा, वो डॉक्टर ह कथे, एकर इलाज नहीं, ओकर सूजी पानी नहीं हे। काबर? वो गोड़ेच उसने टंगाए वाला गोड़ हे। प्रेम से बोल दुर्गा। जय। का? हे नी, आदत से मजबूर हे, कइसे करबे? देख ना, कहाँ बुलकत हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, त अपन अपन जगह म सब सही हे भई, अब कइसे कहन ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका मइनसे बइठे हन, अब वो कुकुर घलो कथा श्रवण करे ला आहे, ओकर सौभाग्य ल देख, इहाँ भगवान के कथा चलत तेकर तरी बले बुलक के जात हे, हे नी? कथा ल त मैं नी समझों, लेकिन गंगा ल नहक लेथों कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, हर जीव भगवान के निवास हे। तब तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, सबसे कर लो प्यार जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बारात जाना है। धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मौर, अउ चले लग गे बराती गा, निकले लग गे बराती मन, हाथी, घोड़ा, रथ में चले लग गे बराती, जात हे गजानन महाराज के। जय जगबंदना, गिरिजा के नंदना, असुर निकंदना, रक्षा करो अपने जन के, गजानंद विघ्न हरो। जय जगबंदन, गिरिजा के नंदन, असुर निकंदन, रक्षा करो अपने जन के, गजानन विघ्न हरो। अपने जन के गजानंद विघ्न हरो। अपने जन के गजानंद विघ्न हरो। बराती चले लग गे, शिवगण मन सब बराती पहुंचत हे ब्रह्मलोक, स्वागत करे लग गे, आओ, आओ महाराज, आओ। निवेदन हे, सुंदर स्वागत करीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बराती मन ला शरबत पानी पियइन, जेवनासन बइठार दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती जाए रथे, हाँ, जेवनासन बइठ गे। हाँ, उहाँ तो गण मन गे रहय, कतको शिव गण मन। हाँ, एक ठन पतरी ल दिस, एक झन कथे, "ए, सब बोल दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। हाँ, पतरी जठा हे, गाँव के मन कथे, "भात खाही धुन सुतही दई," कहाथे। हे नी, भात पोरसिन खाइन, मगन हो गे, आनंद से भोजन करिन देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुल्ही दुल्हा ल बइठार दिन अगल बगल। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बइठार दिन दुल्ही दुल्हा रिद्धि अउ सिद्धि अगल बगल, अब बीच में गजानन बइठे हे। हाँ, धर्म टीका शुरू होय लग गे गजानन महाराज के। कोन तोर टीका ए नोनी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर, कोन तोर टीका ए धेनु गाय, आवो मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। कोन तोर टीका ए नोनी, अचहर, पचहर वो, अचहर, पचहर, कोन तोर टीका ए धेनु गाय, आवो मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। एही धरमा ले हरामे वो, आवो मोरो दाई, एही धरमा ले धरामे ना। एही धरमा ले धरामे वो, आवो मोरो दाई, एही धरमा ले धरामे ना। सुंदर धर्म टीका होय लग गे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लग गे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। बिदा करे लग गे, बिदा होए त पहिली गांव के मन सब संदूक पेटी ल धर के वहां, है नी, गांव ले बहिर निकले। बेटी, देख या जात हस, हमर मर्यादा राख लेबे, मरे म निकलबे, फेर भाग के झन आबे कहंय। पहिली के माता मन के सिखौना ल माने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने समझाए, आजो काल के मन समझाथे दाई मन, देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे आधा रात के, हमन आबोन कहा। कइसे? आजो काल समझाथे, लेकिन बात अलग हे अब। कइसे? हाँ, अब मइके से लगाव नहीं अब। कइसे? बेटी माई बिदा करथे त सबले ज्यादा कोन रोथे वो? सबले ज्यादा कते रोथे कथों, बेटी बिदा करथे त? मौसी हे? माँ ह रोही कहीं आए, फालमेटी हो हा। मैं का करों बेटी? कही, दांत ओंठ ला चाबत गा, 108 गाड़ी ल बलाव गा। कइसे? वो मउर के सोपत ले, अउ दुल्ही दूल्हा डेरोठी ल निकलही, तहन टूंग टांग उड़ जथे। रमेसरी, सरसों तेल दे दई, दरर गेन दई। अउ रोटी पीठा ल सकलो नहीं, अइसे कहात। त रोटी के दुख हे, त बेटी के दुख हे कथों। कइसे? पर घर ले त हमू आए हन, अउ पर घर जात तेकर बर का रोना? तब बेटी बिदा करथे, सबले ज्यादा कोन रोथे? पिता। हाँ, है नी, बेटी बिदा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बिदा करथे ना, हाँ, त सबले ज्यादा कोन रोथे? पिता। हाँ, बेटी बिदा करही, भले दुनिया ओकर आंसू नहीं देखे, लेकिन 36 टुकड़ा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। कइसे? माता मन कहीं क्रोध में आ जाही नी, ददच के नाव लेथे, हमू बाप के बेटी आन। आना रे भीतरी डहर कथे, तोर डेरोठी नी खोंदन, लुटरू पुटरू बेटी समझे हस, कहात रथे। कइसे? हमन झगरा होथन तब दई कसम खाथन, माँ कसम रे, का समझथस करे? है नी? ए दे महतारी के दुलौरिन, हाँ। बेटा बाप के दुलौरिन, बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, बिदा करे लग गे। अब लगाव नहीं हे मइके से। हाँ, पहिली अब्बड़ लगाव मइके से बेटी माई। एक झन गांव के आदमी ल कोनो ल देख डारतिन नी, ते दौड़ जाय गा, "ये भइया, ये भइया, रुक ना गा, हमर बाबू ल बलइस कबे आही गा," कही। पहिली फोन न कही गा, हाँ? कई झन धोखा खा जाथे बपरी मन। हमी मन जात हन राजिम कीर्तन में, वो दाढ़ी में छनी रहेगा। अब दू झन जात हन, अब दू झन निंदत रहे पति पत्नी, कोन जनी वो का समझिस ते, "ये भांटो, ये भांटो" कत। मैं केहेंव, "कते डहर के सारी निकल गे रे," कहात। अउ दौड़िन आइन गा दोनों झन। अब वो मुंह कान ल नी देखिस ने, आइस अउ रबारब पांव परिस। ऊपर ल देखथे, "आई, ये नी होय दई," कहात। अउ नी होय किहिस तहन ओकर घर वाला कथे, "घर चल ले, ले घर।" जन जन ल भांटो कबे कहात। ओकर नेत घात ल देखेन त हमन केहेन, "झन मारबे पीटबे रे भइया, धोखा खा जाथे गा, सकल सूरत ह मिलथे।" कइसे, कइसे करबे? कई झन बपरी मन धोखा खा जाथे। हव, अब लगाव नहीं हे मइके से। हव, गांव के बेटी माई एक झन आय, वाह, हे वाह पारा के। अइ नी, अउ पहिली एक झन बेटी आय, त उहां बइठे बर जरूर जाय, नी जाबो त कही डारही रे भइया कही। अइसे अब बेटीच मन से लगाव नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पइसा धरात देरी हे, मइके से लगाव नहीं हे छोकरी मन ल। वो छोकरा पइसा धरा दिस, तहन नंबर सेंड होगे। "हेलो, सिमगा म मिलोगे जी?" कथा तोर दुखही, तोर चाल में कीरा परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया ये हदे म चल दे हे, अउ सब ल बिगाड़े हे फोन ह। कइसे? वो जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे। वो डोकरी मन टीवी देखे म बिगड़ गे। डोकरा बबा कहाथे, "हव, देन वो भात," कथे, "रह ना, एक भाग बांचे हे काय हा, साथिया साथ निभाना," कथे। हा तोर दुखही, वो डोकरा निभाही धुन, वो टीवी निभाही कथे। अब जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे। घर वाला ल खाय ल दे दिस, मोबाइल धर के छत में चघ गे बहू हा। हाँ, अब ये चिल्लात हे, "दार देना," या वो भीख मंगा हे वो हा। ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली। तो वक्त के हिसाब से काम करो। मैं नी कहाथों फोन मत करो कहिके, तो समय में करो। अउ कई झन के आदत अइसे हे, त गांव भर के सब झन सुते रथे, है नी, अउ आधा रात के गली में फोन धर के घूमत रथे। ते प्रधानमंत्री ले ज्यादा पावर वाला हस का? सोचो न भई, तोर का काम हे, ते आधा रात के तोल सुते के समय नहीं हे। कई जगह हमन इसने कथा म बोले हन नी, त कई ठन गांव नियम बना दे, आधा रात के कोनो गली म फोन धर के घूमरी तेल इतना मारो, अउ मीटिंग करो बिहनिया, तोर का काम रहिस, का नौकरी तोर कही। वो सुधर जाही, एक झन ल मार परही, दूसरा निकले नहीं घर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल जगह जगह चोरी होथे, डकैती होथे, है नी? जवान लड़की मन के अपहरण होथे, कारण का हे? आधा रात के ते निकलबे, सब सुते हे त ते बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चोर मन के काम हे भई, आधा रात के सब सुतथे त निकलथे। त आजकल लइका मन सबे, हाँ, चरित्र ल बिगाड़ देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन अपन लइका ल फोन दे हो, अच्छा बात हे, लेकिन समय ल बेसमय वो फोन करे, ये गलत बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। हाँ, भगवान के चरण कमल में मनोज जना जकल अउ पिता कमलेश, ग्राम बालसमुंद से 20 रुपये द्रव्य दान अर्पण, तुलसी सरपंच, हीरालाल उप सरपंच, पवन साहू, हेमंत साहू 30 रुपये द्रव्य दान, संतोष पिपरहा और ग्राम बालसमुंद से 50 रुपये द्रव्य दान, सूरज साहू, मोन्टू साहू, ग्राम बालसमुंद से 20 रुपये द्रव्य दान, कमलेश साहू जी, मोती साहू, दीपक साहू, 20 रुपये द्रव्य दान अर्पण, हर्ष साहू, हीरालाल पिपरहा, ग्राम बालसमुंद से 50 रुपये द्रव्य दान, फागू साहू, हीरालाल साहू, 20 रुपये द्रव्य दान, रामकुमार साहू रवेली से, जीवन बीमा वाला LIC वाला 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। मोतीराम साहू, फागूराम साहू, 10 रुपये द्रव्य दान, राजेश साहू, कमलेश साहू, 20 रुपया, फागू साहू, हीरालाल साहू, दोनों मितान के ओर से 20 रुपये द्रव्य दान, कमलेश साहू, राजेश साहू, मोती साहू, 20 रुपये द्रव्य दान, गुप्त दान 50 रुपया, कामिन बाई रवेली से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। नेमिसा साहू, हाँ, भाटापारा से 20 रुपये द्रव्य दान अर्पण, प्रसादी साहू कुरुद से 60 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। जगन्नाथ साहू, भरत साहू, जनक यादव, रौनक यादव 40 रुपये द्रव्य दान, श्री पवन, शैलेंद्र, मनोज, ललित एवं गुलशन साहू पूर्व सरपंच, तिवरैया से 501 रुपये द्रव्य दान अर्पण, पवन ऑटो पार्ट्स सिमगा से बैगा 51 रुपया, काजल कार्तिक यादव, हाँ, 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हर्ष कीर्तिपुर, त्रिभुवन साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण, संतोष साहू, जीवराखन सोनकर सिमगा से 521 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। मिलऊ साहू 51 रुपया, हेमलता 10 रुपया, राजू साहू रवेली से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। साहू इलेक्ट्रॉनिक, टोमन साहू 50 रुपया, भूषण साहू रवेली से 50 रुपया, इंद्र साहू 20 रुपया, पुष्पा 20 रुपया, राजेश यादव 100 रुपया, गोपी चरण साहू रवेली से 50 रुपया, दुर्गेश साहू, हाँ, 23 रुपया, चमेली इंद्रानी मोहतरा से 21 रुपया, कुमारी बाई 10 रुपया, परमिला 21 रुपया, कुमारी बाई अउ 10 रुपया परमिला अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। कौशल्या तिवरैया से 21 रुपया, राजू साहू अड़बंधा वाले के ओर से 100 रुपया समूह, हाँ, भगवान के चरण कमल में, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विदा करे लगे बेटी, जाय आज ले पहुना होगे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। मोर बेटी, अंगना में आए हे बराती। सुंदर बिदा करे लगे। कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो सब अर्पण करत हे अपन अपन बेटी मन। अब बिदा हो कइसे, त पार्वती मैया कलश राखे हे, गृह लक्ष्मी हे ना, बहू आथे त कलश राखथो नी, कलश मुड़ी ला डोलावो, नावा नेवरनिन आथे त, ले बेटी ला उंडा दे कही। जीवन में एके घांव शादी हो के आबे त, अउ वह 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे बेटा, वो तो उंडा डारे हे, कहाँ को उंडा। गृह प्रवेश करवाइन, अउ गृह प्रवेश करवाइन तब इष्ट देवता के दरबार चले लग गे। त शंकर जी के इष्ट देवता कोन? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के इष्ट देवता कोन हे? शिव जी। हाँ, जम्मो परिवार, हाँ, पार्वती, शिव जी, गजानन, षडानन, हाँ, रिद्धि सिद्धि, आरती वंदना धर के राम सरकार के दरबार चले लग गे। शिव जी ऐसे परिवार हे जे अपन पूरा परिवार के साथ फोटो खिंचाए। अउ देवता मन अब्बड़ अकन हे, एको झन ओकर लइका मन सन खिंचाए हे, केवल शिव जी के छोड़। अउ गिरस्ती ला शंकर जी के चरित्र से आरंभ करो तो जीवन में आनंद आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। षडानन, गजानन, रिद्धि सिद्धि, पार्वती अउ शंकर जी आरती वंदना धर के राम जी के दरबार चले लग गे। राम के इष्ट, हाँ, शिव जी हरे अउ शिव के इष्ट राम, एक दूसरे के संपूरक देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती वंदना धर के भगवान राम के दरबार चले लग गे गजानन महाराज, है नी? तो बड़ा पुण्य धरा धाम तिरवैया में गणेश पर्व में भगवत कथा का आयोजन। हमर जवान साथी मन ला, समिति वाला भैया मन ला धन्यवाद हे, जो सुंदर धर्म का आयोजन करी। बाहर से आए हुए श्रोता समाज, माता मन ला, पिताजी मन ला धन्यवाद, जो आप मन देर रात तक कथा श्रवण करत हो। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। तो चलो निवेदन हमर समिति वाला भैया मन से कि आरती जला लो, आरती के बाद फिर वाणी विराम देबो। तो शिव जी के परिवार के समेत गजानन, रिद्धि सिद्धि, राम जी का आरती करे बर चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो आरती जला के ताली बजा के भजन, और समिति वाला सब सदस्य मन आ जाओ, आरती जला लो। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा।